अरे धर सरे धर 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 ओकरा के भैया के धरे दी और रउआ लोग धइनी हजा हम ना धनिया तो हम धरा दे तनी कि ये हो बाबा बुनी झमा झम पड़े जुखाम नहीं धरे बाबा एगो तो इहो होइले बाप धरा तनी रउआ लोग के कि नथुनिया पागल कइले बा रउआ लोग धनी जगना धनी जा जी हम बात कर रहल बानी हरी हरी ओढ़नी जो आज गाना आइल बाटे तोन कजरी धुन पबा और कजरी जब जब भैया के गाना आवेला सुपर डुपर हिट होला और इहो गाना सुपर डुपर हिट होई व्यूज पर मत जा व्यूज अभी अपडेट नहीं होत 17 के पर 44 के लाइक दिखावता एकर मतलब कि बवंडर बा इतना ज्यादा बवंडर बा कि यूट्यूब के अपडेट करे में भी टाइम लागता व्यूज के अब आई गाना पर अब तनी गाना के बात कर लिया 2 किलो दूध पी के राती खानी सुती उतना सुबह एनर्जी ना मिली जाता भैया के गाना सुबह सुबह सुने के मिल जाये वो कजरी वाला स्टाइल में एकदम एनर्जी से भर दी हमारा गाना छोड़ के रिव्यू वीडियो बनाए के मन ना करते हैं लेकिन लोग खतरा और एनर्जी बूस्ट करे खतरा हम रिव्यू वीडियो बनाओ तनी अगर आप लोग की गाना के नहीं सुन ले तो जाके डीआरएस म्यूजिक पर सुन सकते हैं सुबह 6:30 बजे आई बटे गाना नाई तूफान बा बड़े बड़े गाना लोग के छीट दी गाना के लेखक बनी आशुतोष तिवारी जी भैया आपके बहुत बहुत धन्यवाद बा एकदम जोन कहाला नु नोक झोंक होला वैसन गाना लिखल गई बा ये गाना में क्रेडिट हम 30% डिम्पल सिंह के भी दे जो इनकर कमर लचकल बा और जो एक्टिंग कोइले बड़ी और गाना बांध देता रोरा के जाही ना दी वीडियो छोड़ के कब वीडियो खत्म हो जी रोरा पते ना चली अब भैया के साथ जब जब अनुपमा यादव गईले बड़ी गाना सुपर डुपर हिट भइल बाटे और इहो गाना एकदम सुपर हिट होई और जाके इतना सपोर्ट करी जाए गाना के कि मतलब भूचाल आ जाए भैया तो एकदम लागत रहन कि हम एकदम पूरा जवान बढ़न आई में जो शब्द बाटे केकर जगौलू है भगिया गोरी या कहाँ बुतौलू है अगिया गोरी छोटे में खोटेलू सगिया गोरी यही से लागल बा दगिया गोरी एकदम रोला के आषाढ़ में लेके चल जाई जब धान के रोपनी होला आ जौन रोपनी गावली लोग कजरी गाना उसही एकदम मिजाज बना देते और ये गाना बहुत जल्द 1 नंबर पर जाए वाला बा 1 नंबर के पोजीशन खाली होके वाला बा आप लोग वीडियो देखनी जा बहुत बहुत धन्यवाद और सही नहीं इनका कहाला पावर स्टार अगर हमारे चैनल के साथ नहीं जुड़ल तो चैनल के सब्सक्राइब करी ये भोजपुरी में बात करो भोजपुरी के बेटा के साथ जुड़ जाई हमारा चैनल पर एगो काल वीडियो आयल रहे हिस्ट्री ऑफ पावर स्टार वो वीडियो के देखल बिल्कुल ना भूलब जाकर वीडियो के देखी और तब आपके पता चली कि पवन सिंह के बारे में जो भी आप सुनले बनी गलत ही सुनले बनी और वो वीडियो पर हम बहुत ज्यादा सर्च कैला के बाद वो वीडियो के बनैले बनी वो वीडियो देखल बिल्कुल ना भूलब।